हेलो संगवारी हो, जय जोहार। मोर नाम हे नीता अउ अपन यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में संगवारी हो आप जम्मो झन के स्वागत करत हव। त कइसे हव संगवारी हो आप मन? उम्मीद करत हव आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, एकदम बढ़िया हो संगवारी हो। अउ हरेली के तिहार ल मस्त बढ़िया ढंग से मनावत हो संगवारी हो। त आज हवय हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार संगवारी हो। त आप मन ला जम्मो झन ला हरेली तिहार के बहुत बहुत बधाई हे, बहुत बहुत शुभकामना हे संगवारी हो। जइसे पेड़ पौधा में हरियाली हमेशा बरकरार रहिथे, वइसे आपके जिंदगी में घलो हरियाली हमेशा बरकरार रहे संगवारी हो। ये उम्मीद से, ये आशा से आज के ब्लॉग ला शुरू करत हव संगवारी हो। त आज के ये मोर ब्लॉग हवे हरेली स्पेशल ब्लॉग। त पूरा ब्लॉग में मेरे साथ बने रहू संगवारी हो। अउ चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो संगी हो, त मस्त मस्त बढ़िया बढ़िया ब्लॉग पाए बर मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब करो संगवारी हो। त चलो आप मन ला मैं दिखात हव कि मैं ह हरेली के त्योहार ला कइसे मनात हव, मोर घर में हरेली के तिहार ला कइसे मनाथे संगवारी हो। तो चलो ब्लॉग में मोर साथ बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, एती बनत हे खीर, एती बनत हे मालपुआ, देख सकत हव आप मन। अउ संगे संग बनाए हे संगवारी हो, देखो क्या मस्त मालपुआ बनत हे, पूड़ी बनत हे। अउ ये हरे पूजा के थाली संगवारी हो। अभी हमन संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत ही मस्त बढ़िया होने वाला है, जबरदस्त होने वाला है। आप मन सोचत हो कि मैं पहली हिंदी में ब्लॉग बनावत रहे हूँ अउ आज काबर छत्तीसगढ़ी में ब्लॉग बनावत हूँ, त एकर कारण ये है संगवारी हो कि आज हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार है अउ ऐसे में छत्तीसगढ़ी में गोठियाबे ना त बहुत ही बढ़िया लगथे। अउ आज हरेली त्योहार स्पेशल वीडियो लाहूँ आप मन के लिए संगवारी हो, त एकरे वजह से आप मन के सामने मैं ह छत्तीसगढ़ी में गोठियावत हूँ संगवारी हो। अउ अगर आप मन कमेंट करहू संगवारी हो, तो मोर जम्मो जो ब्लॉग हे, वो ह पूरा छत्तीसगढ़ी में आही। लेकिन मोर कोशिश ये रहिथे संगवारी हो कि मैं ह ज़्यादा झन तक, ज़्यादा आदमी तक अपन बात ला अगर पहुँचा सकूँ, अपन राज्य के, अपन छत्तीसगढ़ राज्य के, त हिंदी ऐसे भाषा हो जाथे संगवारी हो, जेला बहुत झन ज़्यादा अच्छा से समझथे अउ बोल पाथे। एकर वजह से जो है मैं अपन ब्लॉग ला हिंदी में लात हूँ। अगर आप मन चाहत हो कि मोर ब्लॉग छत्तीसगढ़ी में आए, त ज़्यादा से ज़्यादा जल्दी जल्दी कमेंट करहू संगवारी हो, त मैं अपन ब्लॉग ला छत्तीसगढ़ी में कंटिन्यू करहूँ। त चलो पूरा ब्लॉग में बने रहो अउ आप मन ला दिखाता हूँ कि हमन कइसे करथन पूजा पाठ ला। तो चलो चलथन संगवारी हो। संगवारी हो, जतका भी रोटी पीठा बनाए रहिथे, ओला जो है वो पूजा करथे, ओमा चढ़ाए जाथे। त अभी हमन जाबो संगवारी हो पूजा करे बर, तो पूरा ब्लॉग में हमर साथ बने रहो। अउ अन्नू, कौन सा त्योहार है बेटा आज? कौन सा तिहार? हरेली तिहार। क्यों मनाते हैं हरेली तिहार को? काबर मनाथे बेटा हरेली तिहार ला, बता? हरियाली। हरियाली की खुशी में। अब हाँ, तो क्या क्या, का का बनात हस अपन मम्मी से बोल के, का का बनवावत हस? खीर, मिर्ची भजिया, और? सेवई। हाँ, और मालपुआ। मालपुआ। जो छत्तीसगढ़ी में चीला कहिथे बेटा, चीला अउ खीर। त कइसे लगत बेटा त्योहार मना के? अच्छा लगत हे? अच्छा। आज तो छुट्टी भी है स्कूल में ना? हाँ। क्या कर रहे हो उससे? नहीं, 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 वो फर्श पोंछने का है बेटा, नहीं, उसको कुछ नहीं करो। हैंड वॉश, हैंड वॉश से धो ना, हैंड वॉश से धो, हैंड वॉश से धो लेना बेटा। नहीं, नहीं, वो उसमें फ्लोर पोंछते हैं, नहीं। अउ मोर छोटे बेटा अभी सोए संगवारी हो, बहुत ज़्यादा परेशान करत रहिसे। मैं खाना पीना में, पूजा पाठ में बहुत लेट हो गए। आज पंखा के स्पीड चलत हे घुटुर घुटुर एक कनिक। अउ यह कूलर में सोए के आदी हे, त आज एकर नींद नहीं पड़त रहिस हे, बड़ टाइम में सोइस, अभी बजत हे 1 संगवारी हो। अउ देख सकत हव आप मन, ये घर के दरवाजा में जो है नीम के पत्ता एला लगाए जाथे, एकर से घर के वातावरण स्वच्छ होथे संगवारी हो। देख सकत हव सबो घर के ही लगे हे दी। डारा खोचा हे। एकर अइसे मान्यता हे संगवारी हो, अइसे माने जाथे कि एकर से जतका भी बुरी शक्ति हे, वो ह दूर भागथे अउ घर में हमेशा हरियाली बरकरार रथे। तो सुख समृद्धि के लिए, स्वस्थ तन तबियत के लिए अइसे डारा खोचे जाथे संगवारी हो। घरो घर आप मन देख सकत हव ये दे। त ये हरे हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार संगवारी हो, हरेली। त पूरा ब्लॉग में बने रहव संगवारी हो। एक तरफ बनत हे मालपुआ संगवारी हो, ओती बनत हे खीर। अउ पूड़ी ला बना चुके हूँ मैं ह, देखत हव आप मन, वो भी बनात हव मालपुआ। त ओकर बाद करहूँ संगवारी हो पूजा। तो आप मन देख सकत हव संगवारी हो, पूजा के थाली मोर होगे हे तैयार। पूड़ी रखे हूँ, मालपुआ रखे हूँ, खीर रखे हूँ, फिर भजिया भी ये बना दे, ये नारियल, पानी और ये फूल है, कनेर के फूल, गुलाब के फूल, ये कुछ इस प्रकार के फूल। त संगवारी हो, अभी मैं जाहूँ पूजा करे बर। वैसे तो हमार ससुर जी ह कर लेथे, लेकिन मोला पूजा पाठ करे बर महू ला बढ़िया आनंद लगथे संगवारी हो, त महू करत हूँ। तो चलो, पूरा ब्लॉग में मोर साथ बने रहो। कौन क्या बना दिया बाबू? ए! कौन भूत बना दिया रे? ए! पूरा पाउडर को कैसे कैसे कर दिया। अब तू मार खाएगा, अब तू मार खाएगा, हट वहां से। नहीं, देख पूरा भैया का क्या हालत कर दिया, भाई का देख, जोक्कड़ बना दिया तेरे को। बहुत बदमाश है तेरा भाई रे। अब मार खाएगा नू, तेरा भी वैसी बना। पूजा पाठ हो गई कंप्लीट। अब मैं प्रसाद बनाहूँ संगवारी हो। तो चलो, आज के ब्लॉग में बस अतकी संगवारी, मिलता हूँ अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार संगवारी, जय छत्तीसगढ़ सब। चलो संगवारी हो, मिलता हूँ अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।